एनके स्टूडियो पर। इब तेरा नंबर आएगा। मैं तेरी इसी भाभी पकड़ाऊंगा, उन्हें कोनी पकड़ा दूं। आग लाग रही सै। अब भाभी। रांडां कै आग लाग रही सै। अगर मैं साधक पूछ लूं पहले। मैं खुद थोड़ी पकड़ी हूँ, भाभी पकड़ाई है। पकड़ाई? तुम कदे कोनी पकड़ा। हम कहा जब को पकड़ा ना। आज बहुत पकड़े। आग लाग रही सै। पकड़ा ने। ले भाभी पकड़। पांच पतासा लूंगा का जोड़ा, ले साधक पे जाइयो जी। जिस डाली पे साधक बैठा, वा डाली झुक जाइयो जी। ए सेती। हाँ भाई। ए साधक आगो। अच्छा। धोक मार ले। भाई, पहले मैं धोक मारूंगी। हैं? पहली मैं धोक मारूंगी। न्यू कर। न्यू कर। तू धोक मार ले अर मैं मार लूं धोक। हाँ। अर पाछा हीरे की मरवा के घरां चालांगा। ठीक भाई, मैं जाऊं सूं। हाँ भाभी, तू जा जल्दी। भाभी मत कह। भाई, अमन भाभी बोले सै। ए भाई, एक पांच सात भाभी सै अर पांच सात भाई सै। अच्छा। तो एने बाण पड़ी सै, एक काम कर। हाँ भाई। एने कूली पे ल्या। किस तरह? जब भैंस को पाडो मर ज्या। अच्छा। जब चून चान बुरका के भैंस ने कूली पे ल्यावे। हाँ। न्यू कूली पे ल्या भाण। तो क्या करना पड़ेगा? तू पांच सात दिन मन्ने खसम खसम कह, बींद बींद। हट, तू तो मेरा भाई लागे सै। या मैं कितने और किमी बनाऊं सूं। ठीक सै, मैं धोक मारूं सूं। एने बाण पड़ जाएगी। हे साधक पीर। पीर। हे साधक पीर, जे मन्ने या हीर भाभी कहणू छोड़ दे, तो मैं तेरे 5 रुपया को प्रसाद चढ़ाऊंगी। ए, टूटली, या आपकी जचा री सै, मेरी कोन जचा री। न्यू कह, 5 रुपया में कुत्ती को जापो को लिकड़ना। अच्छा। यो साधक राजी हो जागो। सब धोक मार ल्यो। ए छोरी, तेरे से तो मारी भी कोन जाए। हे साधक पीर, आ म्हारली भाभी म्हारला भाई ने बींद बींद कहबा लाग जाए तो तेरे 5 रुपया को प्रसाद चढ़ाऊंगी। ए, 5 रुपया का प्रसाद, मर गई तेरी माँ चदू तेरी की। हट। बोल, कोई हे बात। साधक पीर, मेरी भाभी और मेरा भाई दोनों खुश रहियो। मुर्गो चढ़ाऊंगी। और वह भी फार्मी। ये करतार पंडित जी नवादा कोठार की जो चाबी है, वो कमेटी को दे करके आए। मान जा। हाँ। धोक मार ले, तू भी धोक मार ले और भी भाभी की भी मरवा दे। साधक पीर, तेरे पूरी तो तुरबत के कली करवा दूंगो। हले। और तेरे एक झोटो चढ़ा दूंगो। और 111 तेरा खजाना में घाल दूंगो। और तेरे गले पे चढ़ाऊंगो। इतनो खर्चो लगा के भी जब मन्ने यो खसम खसम बींद बींद न कही, तो तेरी दे के तुरबत में लाठी और पैड़ गिरूंगो उधर। अरे भाई, न्यू मत बोले। ना, मैं नहीं बोल, खर्चो मेरा। साधक नाराज हो जागो। नाराज हो, मेरी झोटी खोल लगो यो। चल, एक मरवाओ। हाँ, हीर की मरवाओ धोक। बड़ी पीर में हीर नजर पाली की पड़ी, आग लाग गई तन में हीरे, देखी काणे के धोरे खड़ी। हे साधक पीर, मुझे पता नहीं कि कहाँ पर मेरा मियाँ रांझे हैं, आप एक बार मुझसे मिलवा दो। सेती। हाँ भाई। या मैं भीतर बड़ू सूं। ओ भाई, डट जा तनेक 2 मिनट, काम बन जाण दे। काणे की लुगाई तेरे कीड़े पड़ियो, और जिसी करी मेरी गैल उसी तेरे आगे अड़ियो। राम करे मोडा तेरी तुरबत में मकोड़ा बड़ियो, म्हारी गैल करी इसी तेरे आगे अड़ियो। रे कुण झगड़ा ठा रही है, कुण झगड़ा ठा रही है? रांझे बोलो फाटक खोलो, हीर आ रही है। कुण झगड़ा ठा रही है, कुण झगड़ा ठा रही है? अरे रांझे बोलो फाटक खोलो, हीर आ रही है। कुण झगड़ा ठा रही है? अंतर दिखा करो भैया। जावो हीरे जावो, मत आवो मेरे सामने। वो जीते जी ना छोड़े वो दुनिया में सिया राम ने। आम डबोवण लगी रांझे पाली के नाम ने। रुक्मणी ना त्यागे हो शिशपाल ते घनश्याम ने। हो रुक्मणी ना त्यागे हो शिशपाल ते घनश्याम ने। क्यों बादशाह गुलाम ने बराबर ला रही है। कुण झगड़ा ठा रही है, कुण झगड़ा ठा रही है। ओ, ओ, ओ। और ये भाई फौजी चंद्रभान यादव, भाई चंद्रभान यादव फौजी वीर अपनी तरफ से 1100 रुपए से स्पेशल इस बबलू के लिए सम्मान बतौर देते हैं। धन्यवाद। बोलिए। देखिए मियाँ रांझे। हाँ। क्या बात है। मोहब्बत का ओ सहारा मिल गया होता मुझे तूफान नहीं आता, ओ किनारा मिल गया हो। बोलिए। हो तेरे सिवा साथी ना दूजा संसार में। और साथियों को घाती डबोवे मझधार में। वो ऐब डबोवण का ना होता सच्ची नार में। तू नागणी खड़ी है डसने के इंतजार में। वो पाली तेरे प्यार में दुख हीर पा रही है। कुण झगड़ा ठा रही है, कुण झगड़ा ठा रही है। हीरे। रांझे। हाँ। देखिए। ये भाई ईश्वर सिंह जी सुई से, ईश्वर सिंह जी सुई से 100 रुपये सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद भाई। अच्छा, और ये भाई चंद्रभान जी यादव अपनी तरफ से 200 रुपये से सम्मान करते हैं स्पेशल, बहुत बहुत धन्यवाद भाई। बात यानी रागनी तो दो बज रही हैं, यदि आपको जल्दी है तो एक तो सुन लो कम से कम, एक रागनी सुन लो कम से कम। एंड सुन लो, एंड। हाँ, एक रागनी सुन लो। रागनी तो दो बज रही है, लेकिन एक तो सुन लो कम से कम। पैसे की कोई बात नहीं होती है। स्टेज के ऊपर आने के बाद गाने वाले की सिर्फ पब्लिक का प्यार चाहिए। सिर्फ 5 मिनट की बात है, आखिरी है, सुनिए। हीरे ने रांझे को पहचान लिया। देखिए, हाँ। काफी दूर से ये भी बैठे हैं। हाँ। दो रागनी की बात नहीं, एक आखिरी बात सुना देते हैं। सुनाइए। हीरे, घर पे जाइए और सर्प लड़ने का बहाना बना लीजिए और झाड़गीर के रूप में मुझे बुला लीजिए, मैं आकर के तेरे को इस कन्हू की कैद से आजाद कर दूंगा। ठीक है। सज्जनों, वो हीरे घर पे जाकर के सर्प लड़ने का बहाना बनाती है और अपनी ननद यानी रांझे की भाभी, ये भी बहुत गहरी बात है, सेती। सेती, क्योंकि जो सेती थी वो रांझे के बड़े बड़े भाई धीरज को ब्याही थी, इसलिए उस रांझे की भाभी लाग्या करती। सही है। और वो सेती को भेजती है उस झाड़गीर को, यानी बाबा जी रांझे को लाने के लिए। भाभी। हाँ भाभी। हाय, मेरी माँ मर गई। के बात होगा? भाभी, मन्ने सर्प खा गया। सर्प खा गया? हाँ। कित खा गया? चोटी में। हैं? गुद्दी में। भाई मेरा ससुरा को जगह लड़्यो, चूसणिया भी कठा से चूसेगो बता। ओ भाई। के बात? भाभी ने तो सर्प ने काट लिया। हैं? सर्प ने काट लिया। ये तो सेती मेरी चूड़ी फोड़ दे, मैं तो रांड होगो। हट। एक काम करे। हाँ। कोई झाड़गीर ने कोई ने ल्या। तो झाड़गीर ने मैं कित से ल्याऊं? भाभी बता रही से साधक का मजार में से। अच्छा। वो मंत्र पाणी देगो ना, हाँ। उस जहर उतर जागो। अच्छा, ऊंका पाणी से जहर उतरेगो को? हाँ। म्हारो तो पाणी भी काम कोन दे। ए सेती तू जा बेटी, जा बेबे। चल, अरे किमी, तने इनकन नई तीळ परा के दूंगा। किमी ल्या के तो देखो ना भाई। आजा रे। ए सूट ल्या दूंगा, जा। हाँ, चल। जा तावली जा, कदे तेरे लगे। ओ बाबा। हाँ। बाबा, तावळ कर ले, मेरी साथ चाल। क्यों? मेरी भाभी ने सांप काट लिया। तेरी भाभी ने सांप काट लिया तो मैं क्या करूं? झाड़ा मंत्र दे, पाणी मंत्र दे दे। भाई, तेरी भाभी ने उरे लिया। उरे नहीं आवेगी बा। क्यों नहीं आवेगी? ना, ना, उसकी शादी होड़ी है, तन्ने उठे चालना पड़ेगा। तो फिर मैं भी नहीं जा सकता। क्यों? मैं पैदल नहीं जा सकूं। पैदल? हाँ। पैदल क्यों? के दिक्कत सै? मेरे कुत्ती ने बुड़का भर रखा है। दादा, कुत्ती ने छेड़ी होगी। और साधन की कोई कमी नहीं सै। हाँ। सुन ले मेरी बात। कोई बढ़िया सवारी हो तो लिया, मैं चल लूंगा। सुन ले। हाँ। अरे बाबा जी मेरे गेल चाल। शाबाश। ओ तेरे कद के हाड़े खारी। खारी। और मेरे कान पाट रे सेती, क्यूकर चालूं बिना सवारी। रे बाबा जी मेरे गेल चाल, मैं कद के हाड़े खारी। कान पाट रे सेती, क्यूकर चालूं बिना सवारी। सुन ले। हाँ, कह दे। बढ़िया बढ़िया सवारी सै। बढ़िया बता। हाँ। हाँ। जीन खींच के घोड़ा ल्या दूं, ओहो। हाल लगे ना तेरे। अरे घोड़ा हो बदकार, उछल के वो लात मारे मेरे। हो घोड़ा हो बदकार, उछल के लात मार दे मेरे। बढ़िया सा तन्ने ऊंट मंगा दूं, वो उस पे बैठ मुकेरे। ऊत जात ऊंटां की हो मन्ने ठा खाई में गेरे हो, ऊत जात ऊंटां की हो मन्ने ठा खाई में गेरे। तेरे घोड़ा ऊंट पसंद नहीं तो हो ला दूं मोटर लारी। हाय रे कच्चे राह में कत पंचर हो जावा रे जा खड़ी ये चारी। जी मेरे गेल चाल, मैं कद के हाड़े खारी। चालूं बिना सवारी। और बता कोई बढ़िया सवारी। ये सवारी बढ़िया नहीं सै। इनमें तो कोई पसंद नहीं है मेरे। बढ़िया सवारी बता दे। अरे तू कहे तो ला दूं सवारी ऐरावत हाथी की। हाथी पे बैठे राजा बादशाह, न कदर संत जाति की। हाथी पे बैठे राजा बादशाह, न कदर संत जाति की। अरे दो घोड़ां की बुग्गी ला दूं, जोड़ करामात की। अरे धुरा मुड़क जा चूल, देखे चूल मुड़क जा, धुरा टूट जा, हो चाना खाती की। चूल मुड़क जा, धुरा टूट जा, चाना हो खाती की। बीनस और पालकी ला दूं, आनंद आजा भारी। बीनस में बैठे साहूकार, बता के औकात हमारी। बाबा जी मेरे गेल चाल, तेरे कद के हाड़े खारी। कान पाट रे सेती, क्यूकर चालूं बिन असवारी। कोई सवारी पसंद नहीं इनमां तै मेरे। और भी बहुत सै। और बता दे। सुन ले, तू कहे तो मोटरसाइकिल ला दूं, तेज दुड़ाइए चढ़ के। मेरा प्योर जमे ना, हैंडल थमे ना रे, दांत टूट जा पड़ के। मेरा प्योर जमे ना, हैंडल थमे ना, दांत टूट जा पड़ के। दो बळदां की गाड़ी ला दूं रे, उस शिव शंकर, देखे ना औकात हमारी। बाबा। हाँ। तन्ने तो जुल्म कर दिया। क्या जुल्म कर दिया? सारी सवारी नाट ली। तो इनमें तो कोई पसंद नहीं, मैं किस पे बैठूं? अरे सारी सवारी नाट गया, तन्ने कर दिया जुल्म कमाल। तेरी मन रे तेरे पे बैठा ले सेती, मूल करूं ना टाल। ओ तेरे कंधे पर बैठा ले सेती, मूल करूं ना टाल। थोड़ा बोझ टेकिए बाबा, कदे बिगड़ जा। मत सारे बोझ में रे, सारे बोझ न टेकूंगा, तेरी तर्ज पर मां तेरी गरज पड़ेंगे चार। चंद्रलाल बैठ ले बाबा, सेती कमर लचकारी। गुरु चंद्रलाल की आज्ञा ले बाबा ने मारी फलार। ओ भाई। ए, क्या बात है? यो बाबा मेरे पे चढ़ के आया सै। ए, तेरे पे? हाँ। ए, सेती। हाँ भाई। तू छोड़। ए, बाबा जी, साला पे मैं चढ़ूंगा। अरे मेरा बखत ही माड़ा सै, नहीं मेरी भाण के ऊपर बाबा जी के चढ़ जा। पर मेरा बखत माड़ा। अरे मोटा उतर ले, छोरी को नाश कर दियो। ओ भाई, मेरी तो कमर ही टूट ली। ए, ए, बेबे, तने 2 किलो घी और दूंगो। कोई बात को ना। सज्जनों, यहाँ पर रांझा उस झाड़गीर के रूप में आ जाता है। अरे भाई, हाँ। कहाँ है वो नई नवेली दुल्हन? वह कमरा में सै। झाड़ा लगवाना चाहते हो? हाँ। एक शर्त है। क्या? सारा परिवार, घर कुटुंब बाहर चले जाओ। अच्छा। जिस कमरे में वो लड़की है, वो दुल्हन है, उस कमरे में मैं जाऊंगा। अच्छा। अंदर से कुंडी लगाऊंगा और फिर झाड़ा लगाऊंगा। अच्छा, भीतर कुंडी लगा के झाड़ो लगाओगे बाबा जी? हाँ। ओ भाई। यदि आपको शर्त मंजूर है तो मैं लगा सकता हूँ झाड़ा। झाड़ा लगाण लेण दे, काम बण जाण दे तू। ले तो भाई सेती चाल, मेरो जी तो कोनी करे एकली नै छोड़ण नै पड़ के। और मेरो भी जी कोनी करे, दोबारा मैं बुला के कोनी ल्याऊंगी नहीं। अच्छा। हाँ। हाँ, ए सेती। हाँ। अरे भीतर बड़ जाण दे, मैं गैलड़ी मोरी कमा के देखूं किसो झाड़ो लगावै सै। सज्जनों, यहाँ पर वो रांझा उस कमरे के अंदर पहुंच जाता है। यहाँ पर दो बातें बताते हैं। कुछ लोग तो कह देते हैं कि बादशाह को बुलाया जाता है और तीनों का विवाद हो रहा था, उस विवाद को सुलह करने के लिए समुद्र के ऊपर तीन चादर लगाई गई। एक चादर पर हीरे, एक पर रांझा और एक के ऊपर कन्हू बैठ जाता है और हीरे और रांझा तो तर करके पार उतर जाते हैं और कन्हू जल में डूब जाता है। दूसरी बात ये बताते हैं कि तीन कब्र खुदवाई जाती है, तीनों कब्रों के अंदर तीनों को बैठा दिया जाता है। कुछ समय के बाद रांझा और हीर एक कब्र में मिलते हैं और कन्हू अलग मिलता है। कुछ यूं भी बता देते हैं कि वो कमरा बंद हो गया और कमरा बंद होने के काफी देर बाद में जब घर वालों ने खोल करके देखा तो ना हीर मिली और ना रांझा मिला, दोनों यहाँ से गायब हो जाते हैं। फैसला सुन साफ साफ वो मान लेना और कल ठीक 12 बजे सांग शुरू हो जाएगा। आप सभी को राम राम, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय भारत।